जोहार, नमस्कार। नागपुरी गोठ चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। तो चलो, आज कार्तिक एकादशी का तिथि है और आज देवठान पर्व है, तो आपने मन के देवठान पर्व पर बहुत बहुत बधाई रही और बहुत बहुत शुभकामना रही। देवठान पर्व हमरे कर सदान समुदाय में या भारतवर्ष में, भारतीय संस्कृति में बहुत महत्वपूर्ण ठाव राखेला। देवठान पर्व में हमरे कर यहाँ बहुत सुंदर चौका पुराल जाएला, खास करके चाउर कर जे गुड़ी है, अरिपन से बहुत सुंदर और सिंदूर टीका लगाए के, जे बैकग्राउंड में आपने मन देखत है। और ई पर्व कर बहुत खासा महत्व है, काल की ऐसा मान्यता है कि हमरे कर 4 महीना भगवान विष्णु निद्रासन में चल जाए ना और उ बेरा कोई भी शुभ काम जे है, खास करके घुरती रथ कर बाद से देवठान कहे के मतलब कार्तिक एकादशी तक कोनो शुभ कार्य करे कर सदान समुदाय में व्यवस्था नखे। और देवठान कर बाद, देवठान मतलब देव उठान भी के कहल जाएला, कि देवता मन जागे न, देवता के उठाल जाएला, जगाल जाएला, ऐसन कहल जाएला। और विष्णु भगवान के संगे संगे और देवता मन भी जागे न। और ई पर्व में पारंपरिक पकवान जैसे कांदा सिझाए खाए ना, पीठा रोटी मन खाए ना। और पीठा रोटी जनरली सोहराई मन से ही शुरू कर देवे, लेकिन देवठान से भी मानल जाएला। और फिर खास करके होली के आसपास तक बहुत जगह में चलेला, बहुत बाद तक में भी पीठा रोटी मन करेला। ई पर्व कर खास विशेषता ई है कि ई पर्व कर बाद से ही हमरे कर समाज में, सदान समुदाय में जे शुभ कार्य है, जैसे शादी ब्याह हो गया या घर गृहस्थी में घर कर गृह प्रवेश कह सकीले, गृह प्रवेश होवेला, ई सब जितना शुभ काम मन होवेला से मन चलेला। और ई बेरा शुभ कार्य से संबंधित, उस उमंग से संबंधित नागपुरी में बहुत सारा गीत मन भी गावे कर परंपरा है। एखन जे गीत मन चलत है, जे खास करके घुरती रस से देवठान तक चलेला, जेकर में अंगनई कर बहुत सारा, जनी झुमेर कर बहुत सारा रूप मन है, सेकर गावे कर प्रचलन जे देवठान पर्व है ओकर बाद से सिरा जाएला। हुने कर जे घुरती रस से लेकर देवठान पर्व तक कर जे अंगनई मन है, सेकर अब विराम लाग जाएला। अब हिया से नया शादी ब्याह कर राग कर जे पारंपरिक जे नेग गीत मन देके कहिला और डमकच मन कर प्रभाव बढ़ जाएला। डमकच राग कर गीत एखन चली और देवठान पर्व से लेके खास करके घुरती रथ तक, जब तक शादी ब्याह और शुभ काम मन चलेला, जहाँ जब जब शुभ काम में चलेला, तब तब ब्याह राग कर गीत, डमकच राग कर गीत गावे कर प्रचलन है। तो चलो, आपने मन के फिर से देवठान पर्व कर बहुत बहुत बधाई। और यही लखे अब आपने मन नया राग डमकच और जे डमकच राग से संबंधित मन है से और बियाह राग कर पारंपरिक नेग मन के गाते रहो, सुनते रहो। और हम भी प्रयास करब कि बीच बीच में जे नागपुरी कर जे पारंपरिक राग है, बियाह कर गीत मन है, से के हम लानते रहो। आपने मन जरूर देख पाए। बहुत सुंदर प्यार आपने मन देवत है। और अगर कोई सुझाव मन भी है तो जरूर कमेंट कर पाए। कोई कमी, कुछो कमी बेसी वीडियो में लागी तुके भी बतावाए। इतने कही के आपने मन से विदा मांगा थी। अगर हमारे चैनल में नया है तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो, हमारे संगे जुड़ते रहो। यह लखे नागपुरी भाषा, संस्कृति, हमरे कर पारा प्राचीन परंपरा के आगे लाने कर हमरे